हेलो ताम बिस्मिल्लाह मोहतरम सहाफ़ी दोस्तों, अस्सलाम वालेकुम। अॼु सिंध एक्शन कमेटी जो सरबराही इजलास हिते जाम GM से एडिफिस सिंध यूनिवर्सिटी जे साम्हूं मुंहिंजी सदारत में थी गुज़रियो। इजलास में 6 जून 2021 ते बैरिया टाउन कराची जे धरणे बाद पैदा थियल सूरत हाल जो तफ़सीली जाइज़ो वरितो वियो। इजलास में सिंध जी अवाम जे क़ौमी शऊर ऐं बेदारीअ खे ख़राज पेश कंदे चयो वियो त सिंधी पंहिंजे क़ौमी वसीलनि ऐं धरतीअ जे तहफ़ुज़ लाइ हर वक़्तु सुजाॻ आहिनि, पर सिंध जी चूंडियल हुकुमरान जमायत पीपल्स पार्टी सिंध जे माण्हुनि सां वेसाहगाती कंदी मेगा प्रोजेक्ट्स जे नाले सिंध जी ज़मीन बैरिया टाउन खे ॾियण ऐं उन जी वलार खे सरकारी तहफ़ुज़ फ़राहम करण जो किरदारु अदा करे रही आहे। सिंध जो अवाम सिंध एक्शन कमेटी सां गॾु आहे, जंहिंजो सबूत 6 जून जे धरणे ॾेई छॾियो आहे। असांजो पुरअमन एहतिजाज बैरिया टाउन जे कब्ज़े ऐं उन जे सरकारी तौर सरपरस्ती कंदड़ सिंध हुकूमत जे ख़िलाफ़ हुयो। इहो कंहिं बि तरह न रियासत जे ख़िलाफ़ हो, न बैरिया जे अंदरि रहंदड़ कारोबार कंदड़ ऐं रहायशनि जे जेके जमायतूं असांजे एहतिजाज खे कराचीअ ते का या रियासत दुश्मन करार ॾेई रहिया आहिनि। असीं सम्झूं था त बैरिया टाउन अंदरि 6 जून ते तहरीकारी में उहे ई मुलविस आहिनि। उन्हनि ई बैरिया टाउन जे अंदरि वॻो कार्रवायूं करे बैरिया अंदरि मिल्कियतुनि खे पहुतल नुक़साननि ते असांखे ॾुख पवंदो आहे। असीं सम्झूं था त हिन सॼी वारदात में सिंध हुकूमत ऐं बैरिया इंतिज़ामिया मुलविस आहिनि। सॼी सिंध में भी सरकार क़ौमी कारकुननि ख़िलाफ़ ऑपरेशन करे जिदोजहद खे दॿाइणु चाहे थी। असांजा जेतिरा बि बेगुनाह सियासी वर्कर गिरफ़्तार कया विया आहिनि, उन्हनि जी सहायता लाइ मैदान में बीठल कानूनदान क़ाबिल तारीफ़ आहिनि। उन्हनि जे हर अमल सराह जोॻो आहे। उन्हनि सां गॾोगॾु पंजाब जे जिन बि दानिश्वरनि सिंध जे ज़मीनुनि ते कब्ज़े ख़िलाफ़ आवामी जिदोजहद में सिंध सां यकजहतीअ जो इज़हार कयो आहे, उन्हनि जा पिणु शुक्रगुज़ार आहियूं। इजलास में सिंध क़ौमी महाज़ जे चेयरमैन सनान ख़ान समेत गिरफ़्तार गुम कयल क़यादत SUP जे लाड़काणे जे सदर डॉक्टर मज़हर मुग़ल समेत ॿियनि कारकुननि SCP जे अॻवान मीर यूनिस टालपुर समेत ॿियनि कारकुननि जी गिरफ़्तारीअ जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कजे थी ऐं आज़ादीअ जी घुर कजे थी। इजलास में मलीर जे ॻोठाणनि याकूब ख़ासकेली, मुराद गबोल, गुल हसन कलमती समेत ॿियनि ॻोठाणनि ते बैरिया वाक़िए जा किस दाख़िल करे हिसाइण जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कजे थी। पाकिस्तान बार काउंसिल सिंध एक्शन कमेटीअ जी क़यादत ऐं कारकुननि मथां कूड़नि केसनि करण ख़िलाफ़ जेको मुल्कगीर एहतिजाज कयो आहे, उन सां इहो साबित थियो आहे त असांजी जिदोजहद क़ानूनी तौर पुरअमन ऐं हक़नि ते मुबनी आहे। असीं पाकिस्तान बार जे इन क़दमनि जो शुक्रिया अदा कयूं था। अॼु जी इजलास में फ़ैसिलो कयो वियो आहे त 14 जून ते सिंध एक्शन कमेटी तरफ़ां कराची प्रेस क्लब में बैरिया टाउन वाक़िए जा तफ़सील जारी कया वेंदा। 15 जून ते सिंध एक्शन कमेटीअ जी क़यादत गॾियल तौर ATC कोर्ट में पेश थींदी। बैरिया वाक़िए में क़यादत ऐं कारकुननि ते दाख़िल कयल केसनि मुतालिक़ क़ानूनी सलाहकारीअ लाइ चूंड कानूनदान सां सुभाणे कराचीअ में मुंहिंजे घर ते इजलास रहायो वियो आहे, जंहिं में क़ानूनी बोर्ड ठाहियो वेंदो ऐं बैरिया टाउन जी वलार ख़िलाफ़ जिदोजहद खे अॻिते वधाईंदे अवामी राब्ता मुहिम जी शुरूआति लॉर्ड डिवीज़न खां शुरू कई वेंदी। इन सिलसिले में 20, 21, 22 ऐं 23 ते क्यारे खां टंडवाण खान ताईं जलसा कया वेंदा। इजलास में सिंध तरक़ी पसंद पार्टीअ जे चेयरमैन डॉक्टर कादिर मक्सी
आमी तहरीक जे डॉक्टर रसूल बख्श खासकेली GSN महाज जे रियाज़ चांडियो ऐं आवामी जमहूरी पार्टी जे मिनिस्टर साईं करम अली वसाण ऐं GSN महाज जे चेयरमैन असलम खैरपुरी, हुर्रियत मज़ाहिमत जे सदर मसरूर शाह ऐं GSN पार्टी जे अॻवान नवाज़ खान ज़ौर, GSN क़ौमी पार्टी जे अॻवान नवाज़ खान ज़ौर, GSN क़ौमी महाज जे अता बुल्लो, GSN महाज जे अॻवान आदम बुट, इंडिजिनस कमेटी जे अॻवान ख़ुदाइनून शाह ऐं क़ौमी दानिश्वर ऐं डेमोक्रेट अॻवान मुश्ताक अहमद मीराणी, अब्दुल मजीद चांडियो, रोशन अली बुढ़ियो ऐं ज़ैन शाह पिणु ऐं ॿियनि पिणु शिरकत कई। महिरबानी। अदान को सवाल हूंदो त ॿुधाईंदासीं। साईं जो असेंबली जे हवाले सां तव्हांजो गुज़िरियल इजलास में असेंबली जेका बजट पेश कंदी हुन जो घेरा कबो उनजे हवाले सां को फ़ैसिलो थी न सघियो या वधीक एहतिजाज जे हवाले सां? न, इनखे अॻियां हली ॾिठो वेंदो। ज़रूरी न आहे त हिन असेंबली जे इजलास में कयूं, अॻियूं इजलास बि थी सघे थो, उन करे उहो बाद में फ़ैसिलो कयो वेंदो। असांजी अवामी राब्ता मूवमेंट इहा शुरू थींदी 20 हुकुमरान जमायत सिंध जी ऐं सिंध जे सूबाई वज़ीरनि जेका कल्ह ऐं अॼु प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे, उन्हनि जो मौक़ुफ़ सईद गनी जो इहो साम्हूं अची वियो आहे त केमिकल सां जेका बाहि बहरिया टाउन में लॻाई वई हुन में क़ौम परस्त क़यादत मुलविस कोन्हे। इहा ॻाल्हि वाज़े कजे थी त बाहि बहरिया टाउन जे अंदरि लॻाई बेगुनाह ऐं मासूम कारकुननि ते वेशाणो तशद्दुद करे उन्हनि खे रतो रत करे ऐं टेलीविज़न चैनलनि जे आॾो उन्हनि खे गेलियो वियो। इहा सॼी सिंध दुश्मन जेका कार्रवाई आहे ऐं सिंध एक्शन कमेटी जी क़यादत जे मथां जाली ऐं जुड़तू FIR कटे ऐं उन्हनि खे चयो वियो त हीअ तक़रीरकारी करणु आया हुआ। इहा असांजी जेका किरदार कशी जी पीपुल्स पार्टी पहिरें ॾींहुं बिलावल हाउस में प्रेस कॉन्फ्रेंस कई। हुकुमरान जमायत रोज़ पंहिंजो मौक़ुफ़ तब्दील थी करे सिंध जा माण्हू ॾिसनि त सिंध जे माण्हुनि जी मैंडेट उन्हनि जे वजूद ऐं वसीलनि जी तबाही, लख एकड़ ज़मीनुनि ते कब्ज़ो आसिफ ज़रदारी ऐं सिंध हुकूमत उन सॼी कार्रवाई में मुलविस आहे। हिननि जे ख़िलाफ़ चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट खोलियो, मुतालबो कंदासीं त पाण मुरादी कार्रवाई कयो, केस दाख़िल कया वञनि सिंध जे जेके वज़ीर आहिनि जिन ग़लति बयानियूं कयूं आहिनि, सिंध जे माण्हुनि खे पहिरें ॾींहं खां गुमराह कयो अथनि। इहा ॻाल्हि पधरी थी पई आहे त हिन सॼी साज़िश में बिलावल हाउस ऐं पीपुल्स पार्टी जी सरकार मुलविस आहे, जेका सिंध जे वजूद ऐं उनजे क़ौमी हैसियत जी बर्बादीअ जी ज़िम्मेवार जेका जमायत आहे उहा पीपुल्स पार्टी आहे। वज़ीर इन्हनि हुकुमरान जमायत जे माण्हुनि खे सिंध जे माण्हुनि जो एहतिसाब जेको आहे उहो उन्हनि मां गुज़रणो पवंदो। इन्हनि ॾोहारनि खे सिंध माफ़ न कंदी ऐं पुरमन ऐं लखा माण्हुनि जे गॾियल राय जी हिननि जेका तशद्दुद ऐं बेहुरमती ऐं किरदार कशी कई आहे, उते गोलियूं वसायूं अथनि, शेल हयां अथनि, असांजे माण्हुनि असांजे क़यादत जे घरनि खां ते चढ़ायूं कयूं अथनि। सिंध में चादर ऐं चार दीवारी जो तहफ़ुज़ जे हिननि पायमाली कई आहे। डॉक्टर कादिर मक्सी जे घर जो घेराव, सनान खान जे घर जो घेराव ऐं मुंहिंजे घर जो घेराव इहो मुस्तक़िल बुनियादनि ते हिननि गुंडनि जारी रखियो त जीअं सिंध जे अवाम खे हरासां कजे। हीअ हेरासमेंट ऐं आमरियत ऐं बदमाशी ही जेका सिंध सरकार कई आहे उनखे माफ़ न कंदासीं, उनजो हिसाब सिंध जा माण्हू ज़रूरु वठंदा। डॉक्टर कादिर मक्सी साहब, हिन वक़्तु बहरिया टाउन इंतज़ामिया समेत सिंध हुकूमत जेका जसकम क़यादत समेत जेका हिन वक़्तु तक़रीबन मुकमल तौर ते सिंध खे क़ैद करण जी साज़िश जेका जारी ऐं सारी आहे, आख़िर इन साज़िश खे निजात हासिल कीअं करे सघूं था ऐं अवां कहिड़ा सुभाणे उपाउ वठंदो, छो जो सिंध हिन वक़्तु जेके नज़रूं आहिनि ऐं जेके उमेदूं आहिनि सिंध एक्शन कमेटी में आहिनि। ॾिसो हाणे मां ॿुधायां त सिंध हुकूमत मुकमल तौर ते बौखलाहट जो शिकार आहे। कंहिं हिकिड़े वाक़िए जो 10,000 माण्हुनि ते केस कॾहिं दाख़िल थियो आहे? माना हुकूमत इहो मञे थी त माण्हू जेके हुआ उहे लखनि में हुआ, जेको असांजी ॻाल्हि खे हू वेरीफाई थी करे
त 10,000 माण्हुनि ते रुगो FIR दाख़िल थी आहे, माना माण्हू उन खां 5 ॾह हुया जलसे में मौजूदु। जॾहिं एतिरा माण्हू हिकिड़े सवाल जे करे, हिकिड़े सबब जे करे, हिकिड़ी तकलीफ़ जे करे अचनि था त हुकूमत जे लाइ इख़लाक़ी ज़िम्मेवारी थी वञे। जीअं ई जमहूरियत फलाना आइन आइन जी हुक्मरानी PDM जे जलसनि में वञी वॾी वॾी भाषण था ॾियनि त हिन मुल्क में आइन जी पासदारी कंदासीं, पार्लियामेंट जी बालादस्ती आणींदासीं, ऐं ॿिए तरफ़ हिते उहा ई जारियत फाशिज़म इस्तेमालु था कनि त माण्हुनि जे लखनि माण्हुनि जे इज्तिमा में हिकिड़ो मुतालबो हो त सिंध जूं ज़मीनूं ज़बरदस्ती कब्ज़ो करे ॻोठ डाहे हिकिड़े लैंड माफ़िया जे हवाले न कयो, जंहिंजो नालो रियाज़ मलिक आहे। बजाए इन जे जो हुकूमत माण्हुनि जे अहसासनि जज़्बनि जो क़दुरु करे, एतिराम करे ऐं उन जे लाइ का ख़ुशूसी कमेटी ठाहे माण्हुनि जे एतिराज़नि खे ॿुधो वञे, त उन जे बजाए पंहिंजे दलालनि सां गॾु वेही प्लान करे MQM, पीपल्स पार्टी, सिंध हुकूमत ऐं बहिरिया इंतिज़ामिया इन्हनि सभिनी गठजोड़ करे इहा बाहि ॾियारे असांजे अज़ीम तरीन मक़सदनि खे छियो रसाइण जी कोशिशि कई, पर जंहिंखे अल्लाह रखंदो आहे उनखे केरु कुझु नथो करे सघे। काल्ह उहे ई केमिकल जेके हुआ इहे बहिरिया जे हिन पीपल्स पार्टी जे मीडिया सेल में लॻंदड़ बाहि में ज़ाहिर थी विया, जंहिं केमिकल सां हिननि असांजे साम्हूं बहिरिया जे गेट खे साड़ियो। उहो ई बचियल केमिकल जा दॿा ॿिए हंधि रखण जे बजाए मीडिया सेल में वञी रखूं। कुदरत उहा बाहि ॾिनी, हिन जी कल्ह ई खुली वई ऐं अॼु हू हिक ॿिए ते शायदि थिया बीठा। अॼु हू चवनि था त लंडन अल्ताफ़ हुसैन वारा जेके से दहशतगर्द बाहि ॾिनी, ऐं सुभाणे ॻाल्हि खुलंदी त हक़ीक़त हिन जे पोयां केरु आहे। ऐं असां चऊं था त इन आधार ते तव्हां असां ते इल्ज़ाम हणो त असीं सिंध जे वतन जे दफ़ा जी जंग पिया विढ़ूं। असां सियासी मज़ामतकार आहियूं, पुरमन सियासी जदोजहद जे आधार ते पंहिंजे वतन जी बका चाहियूं था। असांखे इल्ज़ाम हणो, असांखे FIR कटियो, गिरफ़्तार करियो, जेल में विझो, पर सियासी पुरमन कारकुननि खे पंहिंजी नियाणियुनि ॿाहिरनि ॿचिड़नि खे गॾु वठी हिकिड़ो पुरमन जलसो थियो आहे। उन जे आधार ते तव्हां दहशतगर्दनि जूं FIR दाख़िल करे सनाम कुरैशी जस्कम जो सरबराह आहे, हिकिड़ी पार्टी जो सरबराह आहे, ऐं सिंध जा तमामु घणा नौजवान हुन सां मुहबत कनि था। उन्हनि माण्हुनि खे ईअं गिरफ़्तार करे उन में थाणनि ते उन्हनि ते तशदुद करे, उन जी तज़लील करे ऐं सनान खे गिरफ़्तार करण खां पोइ कहिड़ो इख़लाक़ी जवाज़ो जो ॿिए ॾींहुं वरी उनजे घर ते चढ़ाई कई वञे ऐं उनजे ॿारनि खे हिरासा कयो वञे, त अहिड़े तरीक़े जे हथकंडनि सां पीपल्स पार्टी इज़त कोन कमाईंदी, पीपल्स पार्टी कंहिंखे हिसा कान सघंदी। इन जे करे असां चैलेंज पिया ॾियूं उन्हनि खे त तव्हां सम्झी छॾियो त सिंध माठ न आहे, सिंध चपे चपे ते मज़ामत कंदी। असां 20 तारीख़ खां सिंध जे अंदरि सॼी सिंध जी ॿहिराड़ी खे मुतहरिक करे मूवमेंट करे ऐं वरी साॻी कराची जे मैदाननि ते गॾु थींदासीं। काल्ह लखनि में हुआसीं, सुभाणे करोड़नि में ईंदासीं। इन जे करे 20 तारीख़ असां हितां दाबेची खां गग फाटक खां पंहिंजे सियासी सफ़र जो आगाज़ कंदासीं। ॻोठ ॻोठ घटी घटी जेको मुखी शहर चौक चौवाटे ते जलसा करे हुकूमत जे लुटफुर खां आगाही ॾींदासीं, बहिरिया जी बाला ज़बरदस्ती जारियत खां आगाही ॾींदासीं ऐं सिंध मादरे वतन सिंधियुनि खां खसे सिंधियुनि खे अक़लियत में तब्दील करण जी जेका साज़िश आहे उन जी सिंधियुनि खे आगाही ॾेई करे सिंधियुनि खे यकराए ठाहींदासीं त सिंधियो ई बका जी जंग, अचो त पाण मुतफ़िक़ थियूं। अहिड़ी तरीक़े सां हर नंढे वॾे शहर खां थींदा, ज़िलनि मां थींदा डिविज़नल हेडक्वार्टर, डिविज़नल हेडक्वार्टरनि खां पोइ वरी इंशाअल्लाह असां कराची ईंदासीं ऐं असां इन सां गॾोगॾु जीअं अॻु में साईं जलाल महमूद शाह ऐलान करे चुको त असां अदालती जंग विढ़ंदासीं। सुभाणे असां जॾहिं टीम कराची वेंदी त उन सॼी टीम खे हींअर सॼी असांजी जेका क़ानूनी टीम केस ज़मानतुनि जे चकर में बिज़ी आहे, पर पोइ असां इन्हनि सभिनी लैंड यूटिलाइज़ेशन डिपार्टमेंट, सीनियर मेंबर रेवेन्यू ऐं ही जेके बि इदारा आहिनि जेके ज़मीन जी अलॉटमेंट्स कनि था, DC कमिश्नर मुख़्तियारकार, उन्हनि खे अदालत में मुजरिम तौरु बीहारींदासीं। त तव्हां कराची खां वठी जामशोरे ताईं ऐं लांडी खां वठी मलीर ज़िले खां वठी ठटे ताईं ऐं शाह बंदर केतरी बंदर ताईं केतिरियूं ज़मीनूं तव्हां असांजूं नीलाम कयूं आहिनि, कहिड़ियुनि कहिड़ियुनि माफ़ियानि खे ॾिनियूं आहिनि,
उन्हनि जे ख़िलाफ़ ज़बरदस्त रुकावट थींदी। न असांखे ज़ुल्फ़कार आबाद मंज़ूर, न असांखे बैरिया मंज़ूर, न DHA मंज़ूर, न कमांडर सिटी मंज़ूर, न ही कूड़ियूं सचूं सवें जेके स्कीमूं ठाहे वेठा आहिनि इहे मंज़ूर न आहिनि। जेका बि आबादी तरक़ी जे नाले में सिंधियुनि खे अक़लियत में तब्दील कंदी असांखे क़बूल न आहे। हर सूरत में मज़ामत कंदी। ही सॼी सिंध जो यकजा आवाज़ आहे। जीअं कालाबाग डैम जे मसइले ते सिंध यकजा हुई, ॿिटे सूबे जे मसइले ते सिंध यकजा हुई, ईअं ई तरक़ी जे नाले में सिंधियुनि खे अक़लियत में तब्दील करण लाइ सिंध यकजा आहे। कंहिंजी बि ॿी राय कोन्हे। बाक़ी बिलावल भुट्टा, इहे मुराद अली जा 4-5 इहे सरकारी पहलवान ऐं 2-टे उन जा पघारदार जेकॾहिं मुखालफ़त कनि था त उहे कंदा रहनि। असां समूरा मुतालबो कयूं था त गिरफ़्तार कारकुन आज़ादु कयो बशमूल सनान कुरैशी खे। ऐं जॾहिं तव्हां हाणे ऐलान माफ़ कजो, जॾहिं तव्हां ऐलान करे चुका आहियो त हीअ लंडन वारनि बाहि ॾिनी आहे त असांजा फिलफोर केस ख़तमु करियो। कहिड़े खाते में असांजे तव्हां केस दाख़िल कया आहिनि? जॾहिं तव्हांजी फाइंडिंग अची वई आहे त अल्ताफ़ हुसैन जी लंडन MQM बाहियूं ॾिनियूं आहिनि, केमिकल हुन इस्तेमालु कयो आहे, त ही सभु माण्हू वेठा आहिनि। इन जो कंहिंजो अल्ताफ़ हुसैन सां वास्तो आहे? कंहिंजो अंकल त बिलावल भुट्टो खे अंकल अल्ताफ़ आशिकी माशिकी किसा ॿुधाईंदा। मिस्टर ज़रदारी पंहिंजे मथे जी टोपी लाहे अल्ताफ़ हुसैन खे पाराए ऐं पंहिंजी पग में टोपी मटी यार हिक ॿिए खे करार ॾिनो। त बराए महिरबानी सिंध में सियासी मश्करियूं ख़तमु करियो। सिंध में हिकु दफ़ो ॿीहर पीपल्स पार्टी MQM सिंधी मुआज़ झेड़ो कराइणु चाहे थी। उन करे उर्दू ऐं सिंधी ॻाल्हाइणनि खे ॻाल्हाईंदड़नि खे ख़बरदार थो करणु घुरिजे। इन्हनि साज़िशुनि खां बचणु घुरिजे। कमेटी खे टोड़ण चाहिनि था ऐं कारकुननि ते कूड़ा केस दाख़िल करे उन्हनि खे प्रेशर वाइज कनि था। इन जे बारे में असांखे थोरो ॾिसो, सिंध एक्शन कमेटी खे केरु नथो टोड़े सघे। जीअं मूं चयो त ही बैया जे ख़िलाफ़ राय इहा थी वई आहे। हाणे सिंध एक्शन कमेटी पीपल्स पार्टी खां पोइ सिंध में ॿियो हिकिड़ो सियासी इताद ऐं सियासी नुमाइंदा बणिजी वई आहे। हाणे जेको बि सिंध जो मौक़िफ़ आहे, सिंध जो मसइलो आहे, उन जी तर्जुमान जेका पार्टी आहे उहा सिंध एक्शन कमेटी आहे। त इन करे तव्हां एॾी का दिलि होल न कयो। सिंध एक्शन कमेटी न टुटंदी, यकजा आहे, यकजा रहंदी, इंशाअल्लाह आख़िर मंज़िल ताईं हलंदी। सियासी कारकुन जेके गिरफ़्तार थिया आहिनि उन्हनि में अहिड़ा कारकुन बि आहिनि जिन जे घरनि जा चुल्हा बंदि थी विया आहिनि ऐं तमामु मिसकीन माण्हू आहिनि। उन्हनि वटि जेकॾहिं सुभाणे ज़मानतूं कराइनि था, उन्हनि जूं ज़मानतूं मंज़ूर थियनि थियूं त श्योरिटीज़ जा पैसा बि कोन्हनि। अक्सर अहिड़नि कारकुननि जी वधीक माना अक्सरियत आहे। ॾिसो ज़फ़र, हाणे मां तव्हांखे ॿुधायां, इहा ॻाल्हि इन ॻाल्हि खे साबित थी करे त ही जेके माण्हू हिननि गिरफ़्तार कया आहिनि, रोडनि रस्तनि तां गिरफ़्तार कया अथनि, इन्हनि जो माण्हू जो हिन वाक़े सां को तालुक़ु कोन्हे। ठीकु आहे न? 50 माण्हू SUP जा आहिनि कारकुन, 45 कारकुन SDP जा आहिनि, कुझु GSN माज़ जा आहिनि, जस्कम जा कारकुन सनान खान समेत जेके उन्हनि जा आख़िरी ॿिए छापे में 20-25 उनजी मर्कज़ी क़यादत गिरफ़्तार कई वई आहे। त ही समूरा बेगुनाह माण्हू आहिनि जिन खे हिननि गिरफ़्तार कयो आहे। हाणे सुवालु इहो आहे त असीं चऊं था असांजी इख़लाक़ी ज़िम्मेवारी आहे त जेकॾहिं को माण्हू सफ़ा ग़रीब आहे त जेकॾहिं असांजा ॿार मानी खाराईंदा त उन्हनि जे घर या मानी जो गिरह उन जे ॿारनि लाइ ज़रूरु पुॼंदो। ईअं न सम्झो त माज़ी में जीअं थींदो आहे त घर झलिजी वियो कारकुन माउ पीउ जो ऐं रोड ते त तहरीक जो, ईअं कारकुन खे असां बेकफ़न मरण कोन ॾींदासीं, न उनजी फैमिलियुनि खे। असां चऊं था त कारकुन ज़मानतूं न ॾेई सघंदा, इन जे करे नाजाइज़ केस थियो आहे, तव्हां केस ख़तमु करियो। ऐं ATC जी अदालत खे चऊं था त तव्हां मेरिट ते, असांजी का बि असांखे अनड्यू फेवर न खपे, तव्हां मेरिट ते केस हलायो त ही नाजाइज़ केस आहिनि, सभिनी बेगुनाह कारकुन आज़ादु कयो। पर जेकॾहिं ज़मानत जो मरहलो अची वियो कारकुननि जो, कारकुन जी ज़मानत ग्रांट थी वई, त इहा हर पार्टी जे अॻुवाण ऐं बशमूल एक्शन कमेटी जी कलेक्टिव असांजी ज़िम्मेवारी हूंदी त असां श्योरिटी जो इंतज़ाम करे हुनखे आज़ादु करायूं। बैरिया टाउन जो जेको एहतजाज थियो इन खां पोइ हिकिड़ा धड़ा हुया जेके बैरिया टाउन पहुची विया, ॾाढी जेको डेलीगेशन आया क़यादतुनि ते उन्हनि जे ख़िलाफ़ अॼु जेका सईद गनी प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे, उन में हिकिड़ी ॻाल्हि इहा कई त इहे जेके ॿार आई आहे उहा अल्ताफ़ हुसैन जी आई आहे, ऐं ॿी ॻाल्हि इहा कई अथसि त जेकॾहिं कॉन्फ्रेंस क़यादत कराची अचे थी एहतजाज करण ऐं अहिड़े क़िस्म जी शइ करे थी, उहे रसनी फसाद जेका फैलाइण था चाहिनि, उनखे तव्हां कीअं? छो भला इहे सईद गनी खे पीपल्स पार्टी खे रुॻो इजाज़त ऐं MQM खे
ऐं ॿियनि नस्ली टोलनि खे इजाज़त हूंदी छा त कराची शहर में उहे सियासत कनि ऐं असां क़ौम पर सियासत नथा करे सघूं। 60 लख सिंधी माण्हुनि जो वजूद आहे कराची जे अंदरि। सिंधी ऐं बरोची ॻाल्हाईंदड़ क़दीमी आबादियूं जेके आहिनि या असांजा माण्हू बुख ॾुख ॾुकारनि ॿोॾुनि में जेके हींअर ट्रांसफर थिया आहिनि, तक़रीबन 60 लख इंसानी वजूद आहे। त इहो असांखे हक़ न आहे त असीं पंहिंजे मन राब्ता कयूं। पीपल्स पार्टी जहिड़े बगड़नि जे हवाले सां सिंधी माण्हुनि खे करे छॾियूं त उन्हनि खे कंदार ऐं नीलामेदार आहिनि। ख़बरदार अहिड़ी का बि नंढी पीपल्स पार्टी साज़िश न हलंदी। असांजी ॻाल्हि में असांजा सभिनी जमायतुनि जा उर्दू ॻाल्हाईंदड़ वर्कर असीं पाण में ॿाहिरि आहियूं। घणियूं कोशिशूं थियूं आहिनि। जॾहिं MQM हुई दहशतगर्द नस्लपरस्त तंज़ीम, उन खां पोइ कहिड़ा सिंध में नस्ली लसानी हिनखे 20-30 साल थी विया आहिनि। 90 खां 30 साल थी विया आहिनि। कहिड़ा नस्ली लसानी फसादनि जा जे दौर आया आहिनि, चइजे त हर 2-3 साल लसानी फसाद हलनि था सिंध में। अहिड़ी का ॻाल्हि कोन्हे। उहा हिकिड़ी जारियत आई ज़ियाद चवण ते, उनखे सभिनी सिंध फिस कयो, ख़तमु थी वई। उन खां पोइ दोस्ताना फिज़ाई माहौल आहे। इन करे कराची असांजी आहे। चौधरी वञूं पिया सईद गनी खे करणो करे जेके लसानी झगड़ा थियनि था उहे ख़ुदि हुकूमत कराए थी, इस्टेब्लिशमेंट कराए थी, ऐं उहा हिन कोशिशूं ज़रूरु कंदा। ऐं हींअर बि उन्हनि जी इहा कोशिशि आहे त पीपल्स पार्टी ऐं MQM इहे सभई गॾिजी पाण में को असां क़ौम परस्त जिन पुरमन जमहूरी जदोजहद कई आहे, उन्हनि खे बि उन्हनि सबोताज ठाहिण जे लाइ जेको हीअ सॼो गड़बड़ कई आहे, इन में बि पीपल्स पार्टी माना सिंध हुकूमत ऐं उनका इस्टेब्लिशमेंट ऐं मलक रियाज़ माना रियासत जो हिकिड़ो ख़ासि माण्हू आहे जेको आसिफ ज़रदारी जो आहे। हाणे इन्हनि सभिनी गॾिजी इहे धंधा कया आहिनि। सुभाणे कुझु करे सघनि था, पर एक्शन कमेटी पंहिंजी मज़बूत आहे। एक्शन कमेटी टुटंदी कोन। एक्शन कमेटी पंहिंजी जदोजहद जी शुरूआत करे चुकी आहे। सभु जूं सभु तंज़ीमूं इन ते मुतफ़िक़ आहिनि त असीं सभु गॾिजी जदोजहद कंदा। बस सही, महिरबानी, गुरबत थी विया।